గణేష పంచరత్న స్తోత్రం ఇది గణపతిని స్థుతించేటటువంటి అత్యంత సుప్రసిద్ధమైనటువంటి స్తోత్రం దీన్ని సా సాక్షాత్తు ఆదిశంకరాచార్యులవారు వారు విరచించారు అంత అద్భుతమైనటువంటి స్తోత్రం ఇది పంచరత్నము అంటే ఐదు రత్నాలు అని అర్థం ఈ స్తోత్రంలో గణపతిని ఐదు రకాల అద్భుతమైనటువంటి వర్ణాలుగా లేదా ఐదు రకాల అద్భుతమైన లక్షణాలుగా వర్ణించి గణపతిని ఆరాధించేటటువంటి విషయం అంతా కూడా ఈ స్తోత్రంలో వస్తూ ఉంటుంది అంచేత అంత అద్భుతమైనటువంటి యొక్క స్తోత్రం వినడం వల్ల చాలా రకాల ప్రయోజనాలు ఉన్నాయి ముఖ్యంగా దీన్ని వినడము మాత్రము చేతనే మన జీవితంలో ఉండేటటువంటి ఎన్నో రకాల అడ్డంకులన్నీ తొలుగుతాయి దీన్ని వినడము మాత్రము చేతనే మనసు ప్రశాంతంగా ఉంటుంది మనోధైర్యం కలుగుతుంది ఒత్తిడి తగ్గుతుంది సకల కార్యాలు సిద్ధిస్తాయి విద్య ఎందు ధనము ఎందు ఆరోగ్యం ఎందు చక్కని సిద్ధులు కలుగుతాయి అలాగే ముఖ్యంగా గణపతిని ఆరాధన చేయడం వల్ల బుద్ధి వస్తుంది ముఖ్యంగా అలాగే ఆలోచన పెరుగుతుంది జ్ఞాపక శక్తి పెరుగుతుంది ఈ స్తోత్రాన్ని వ్రణము మాత్రము చేతనే ధనం వృద్ధవుతుంది అలాగే పంచరత్నం అనేటటువంటిది ఏదైతే ఉందో దీన్ని వి్రణము మాత్రము చేతనే మన యొక్క జీవితంలో ఎన్నో రకాల మార్పుల్ని మనం పొందుతాము అని చెప్పి మనకి ఋషులు తెలియజేశారు కాబట్టి అంత అద్భుతమైనటువంటి యొక్క యొక్క స్తోత్రాన్ని మనం భక్తిగా శ్రద్ధగా వినే ప్రయత్నం చేద్దాం సదా విముక్తి సాధకం కళాధరావతం విలాసికరక్ష अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं न तासुभासुनाशकं न ना मामितं विनायकं न ते तरातिभीकरं न बोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरम् धिकापदुर्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरम् दरेतरोदरं वरं वरे भवत्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनम् पुरपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाश्यभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजं अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं महागणेशपञ्चरत्नमादरेण योऽन्वहम् प्रजल्पति प्रभातकी हृदि स्मरं गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितिं सुपुत्रतां समाहितायुरस्प्रभूतिमभ्युपैति सोचिरात् इति श्रीमत् श्रीगणेशपञ्चरत्नस्तोत्रं सम्पूर्णम् मुदाकरात् तमोदकं सदा विमुक्तिसाधकम् कलाधरावतं सकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नतासुभासुनाशकं, तासुभासुनाशकं न मामितं विनायकं न ते तरातिभीकरम् नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न ताधिकापदुर्धरं सुरेश्वरं निधिश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवत्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् पञ्चरत्नमादरेण योऽन्वहं प्रजल्पति प्रभातकी हृदि स्मरं गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितिं सुपुत्रतां समाहितायुरस्प्रभूतिमभ्युपैति सुचिरात् इति